ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యోన శ్రీ మాత్రే నమ శ్రీ రుద్రాష్టకం ఈ రుద్రాష్టకాన్ని ప్రతిరోజు భక్తితో ఉదయం సాయంత్రం ఏడు రోజులు పఠిస్తే శత్రువులను అధిగమించవచ్చు మన మనస్సును శుద్ధి చేస్తుంది ఆరోగ్యాన్ని ఆనందాన్ని ఇస్తుంది శ్రద్ధాభక్తులతో జపిస్తే కోరిన కోరికలు కూడా తీరుతాయని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ సమీశాన నిర్వాణ రూపం వ్యాపకం స్వరూపం निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोपीतमीशं गिरीशं कराळं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभा श्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनीचारुगङ्गा रसत्पालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा जलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयाळुं मृगाधीशचर्माम्बरं रुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्ठं प्रगल्भं परेशम् अखण्डं जम्भनुकोटिप्रकाशं त्रयश्शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिम्भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मधारी न यावत् उमानाथपादारविन्दं भजन्ति हलोके परे वानराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रभो सर्वभूतादिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदाशं जराजन्मदुःखौ गता तप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भु प्रसीदति इति श्रीगोस्वामितुलसीदासकृतं श्रीरुद्राष्टकं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा शङ्करा नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्ति